ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म श्री सच्चिदानंद समर्थ सद्गुरु साईनाथ महाराज की वेद वेदांग उपनिषद्वाणी अमृत वर्ष प्रदायिने विघ्नराजाय विघ्नहन्त्राय विघ्नविनाय स्वरूपने मंत्रयोग घनतंत्र शोधनल शास्त्र साधनल साक्षिणे सर्वनरी संसेवित जीवित पुण्य पुरुष परमात्मने श्रद्धा सबूरि शिरिडी विहारि शिरसा नमामि साई प्रभो पंचभूतमुल प्रकृति क्लेशमुल कटीतुडैतिवि शिरिडीच भिक्षाटन वन शिरिडी निवासी भक्तावन हृदयाञ्जलि रक्षा कवच प्रदायक शौरी दीन जन प्रणवाञ्जलि योगी रूपधर खंड योग घन सिद्धि समन्वित साईशा भक्त जनावन हृदय विहारी काप्नीधारी जगदीशा अन्नदाता आश्रित जननेता अभय प्रदाता परमेशा परम दयाकर प्रणव शुभंकर प्रणुति परात्पर शिरिडीशा कलियुग कल्मष हरमे वरमुग बेलसिन दत्त स्वरूपुडवु मुनि जन सन्नुत महिमान्वित वर सिद्धि प्रदायक देवुडवु पलिके समाधि वरमे विभूति नम्मिन पेन्निधि सन्निधिलो कुलमत मेरुगनि करुणकु नेलबुग वेलसितिवయ్యా ఈ భూమిలో కర్మ ఫలమనే భిక్షాటనతో భక్తుల పాపములడిగితివి జ్ఞాన స్ఫూర్తితో మోక్ష దీక్షతో పతిత పావనము చేసితివి జనన మరణముల పదము తెలుపగా యుగ పురుషుడివై వెలసితివి అగణిత గుణగణ చరిత లిఖించగ మహాశక్తిగా నిలిచితివి చిన్మయ రూప శాంత స్వరూప సకల దేవతా మణిదీప సకల శక్తుల సర్వ సిద్ధుల సాక్షి స్వరూప యతీశ్వర సత్య రూపధర సత్వగుణాన్విత నిత్య నిర్మల దిగంబర सर्वरोगहर योगमुद्रधर ज्ञानयोग पुरुषेश्वर भक्त जनावन दीक्षाव्रतुडवु भक्ति मुक्ति वरदातवु भगवद्गीतकु भाष्य प्रवक्तवु भवभय विमुक्ति कर्तवु रागद्वेषमुलु కలిమిలేములు ఎరుగని మానుష రూపధర కరుణ రసానిధి దయాపయోనిధి నీదు సమాధే ఎన్నిదిరా మత్సపతి మది పిలిచిన దైవమ చాందు పాటిల్ని బ్రోచిన దైవమ శ్యామానమ్మిన సద్గురు దైవమ మైనా తాయిని కాచిన దైవమ బాయి జమాతకు మోక్ష ప్రదాతవు తాత్యా పాలిట ప్రాణదాతవు గౌలీ బువాకు విఠల దేవుడవు భోజో కరునికి దత్త దేవుడవు యోగ శక్తితో వెలిగి ధునిలో పాప సంహారమునరించితివి స్వహిమ చూపగా జనుల కావగా మరణ యోగము జయించితివి सूर्यनेत्राय पूर्णचन्द्राय व्योमरूपाय महात्मने सर्वधर्म संस्थापक धार्मिक दक्षक रक्षक चिदात्मने सिद्ध संकल्प चित्त सौंदर्य मुक्ति प्रदायक स्वामिने पद्मपादाय पद्महस्ताय पद्मनाभाय प्रकाशने एकवक्त्राय शोकनाशाय परमशान्तस्वरूपने योगगम्याय योगनिष्ठाय योगराजाधिराजने धर्मरक्षाय धर्मकर्ताय धर्मपरायण
देवता स्फूर्तिने सर्वधाराय सर्वशक्त्याय वेद वेदान्त साक्षिणे पुण्यरूपाय धन्यचरिताय मान्यमहिम समर्थने जय जय सद्गुरु शिरडी निवास साई महेश्वर जगद्गुरु जय हे द्वारक माई प्रकाश आश्रित वत्सल प्राणरक्षाय प्रेम तत्त्वप्रबोधने मौनमुद्राय ज्ञाननेत्राय परममित्रस्वरूपने कालकालाय कालचक्राय कालगमनकरुणाशरथे ज्ञानमूलाय ज्ञानगम्याय ज्ञानशक्तिस्वरूपने संघमित्राय संघरक्षाय संघसंस्कर्तरूपने शब्दरूपाय शब्दकाराय निःशब्दयोगनिरूपिणे भूतभव्याय भूतभावाय सर्वभूतदयानिधे क्षेत्रनिलयाय क्षेत्रपालाय शिरिडी क्षेत्रनिवासिने अप्रमेयाय अप्रमत्ताय ऋषिकेश निवासिने विश्वकर्माय विश्वनेत्राय विश्वनाथस्वरूपने श्रेष्ठचरिताय शिष्टरक्षाय कष्टनिवारणमूर्तिने महत्सहाय महाबलाय महायोगी अवतारने महेश्वासाय महीभर्ताय महामाय स्वरूपने परमहंसाय परमपूज्याय प्रणवनादाकृतात्मने सप्तजह्वाय सत्यरूपाय सत्त्वगुणावरसिद्धिने असङ्ख्येयाय प्रमेयात्माय साधुजीवनास्वादने हिरण्याक्षाय शरद्रूपाय चिदानन्दस्वरूपने बृहद्भावाय शतावर्ताय सदा सन्मित्रप्रकाशने यज्ञकाराय यज्ञरूपाय यज्ञपालनदक्षणे आदिदेवाय देवदेवाय देवसद्गुरुगुणात्मने सत्यसंस्थाय सच्चरित्राय सत्यवाक्यपरिपालने सत्यधर्माय नित्यकर्माय ज्ञानगम्य सुदर्शिने त्रिलोकेशाय त्रिलोकात्माय त्रिकालज्ञानप्रसूनने शूरसेनाय सन्निवासाय सत्परायणप्रबोधने चतुर्व्यूहाय चतुर्वेदाय चतुर्भुवनज्ञानात्मने लोकनाथाय लोकपालाय लोकरक्षासमर्थने इन्द्रधर्माय रत्ननाभाय विप्रपूज्याय स्वामिने पुण्यश्रवणाय पुण्यकलशाय पुण्यफलदाय साक्षिणे क्लेशनाशाय दोषहरिताय पापपरिहारप्रपूज्यने प्राणनिलयाय प्राणगमनाय पुनः प्रवाणप्रतिष्ठिने चन्द्रवदनाय इन्द्रनयनाय इन्द्रियनिग्रहकारिणे मौनिरूपाय मौनदीपाय मार्गदर्शस्वरूपने
वासुदेवाय व्यासरूपाय सर्वभूतनिवासिने नीलकण्ठाय शूलहस्ताय कालरुद्राय साक्षिणे वक्रतुण्डाय एकदन्ताय महागणपतिस्वरूपने सुब्रह्मण्याय स्कन्दराजाय सर्वसैन्याधिकारिणे रामचन्द्राय रामभद्राय रामनाम तपोधने चक्रधराय